पंहिंजी अहिड़ी आहे, ॿियनि माण्हुनि जी ज़िंदगी थिए थी उहे जंग कनि। ही ज़ैनब ॿारड़ी हुई, उन सां रेप थियो कसूर में, पंजाब में। ही सॼो कसूर ॿरी उथियो, सॼो पंजाब ॿरी उथियो। तव्हां ॾिठो हज़ारे माण्हुनि रस्तनि ते हुआ, हर माण्हू जो फोटो पंहिंजो हटायो त लिखी रही नंढड़ी ज़ैनब सां इंसाफ़ कयो। सोशल मीडिया, अख़बारूं, चैनल, तव्हांजी न्याणी असांजी न्याणी साइमा जरवार सां रेप थियो, लाड़काणे में को धणी धोणी कोन्हेसि, ओतिरी उमिरि जी ॿारड़ी हुई। जेतिरी ज़ैनब हुई 6, 7, 8 साल जी, ओतिरी साइमा हुई। साइमा जो को धणी धोणी कोन्हे। साइमा जरवार जा कातिल ज़ियाल अज़ार खे चऊं चई मुंहिंजे तक जी थोरी आहे, सोहेल अनवर सियाल खे चई मुंहिंजे तक जी थोरी आहे। वज़ीर सॼे सिंध जो तक जी ॻाल्हि पियो करे, ऐं ज़ैनब लाइ सॼो पाकिस्तान उथी बीह रहियो। तव्हां ॾिसो न, फ़र्क़ु ॾिसो त ॿिए पासे जॾहिं माण्हू जंग था कनि, तव्हांजा माण्हू मारियो वञनि, हिकिड़ो ॾींहुं गोड़ कयूं था, ॿिए ॾींहुं वरी तॾो वॾो खणियो, वरी ख़तमा वतमा पढ़ियो, ख़तमे जी मानी करायो, वरी सुम्हियो रहो, बसि ठहियो, बयान पियो ॾिबो। होॾां तव्हांखे यार सिंधी माण्हू जी हिकिड़ी मेमरी चैप्टर आहे, मोबाइल आहे न, आउं केॾी महिल मैसेज ॾिसां त लिखियलु आहे मेमरी फुल, मैसेज आई कोन्हे। बाबा मैसेज, बाबा तोखे मैसेज कयो मुंहिंजा, मैसेज खोल, आहे कोन, छो थियो चई मेमरी फुल आहे, मैसेज अची नथो सघे, पाण वारी मेमरी बि फुल आहे, ॻाल्हि विसरियो वञे, हफ़्ते खां पोइ ॻाल्हि विसरियो वञे, बाबा सिंधी जी मेमरी खोल, चओ मेमरी फुल, नो स्पेस फॉर नेक्स्ट मैसेज, ॿिए मैसेज लाइ स्पेस आई कोन्हे। हाणे पाण खे टपड़ विसरियो वञनि, 6 महीने अॻु जी ॻाल्हि विसरियो वञे। 2-3 साल अॻु सोचियो त हज़ारा वारा माण्हू उन्हनि खे मारियूं कोइटा में, तव्हांखे अलाए यादि आहे कोन्हे, हज़ारा वारनि खे मारियूं कोइटा में, वीर सखी मौला अली मदद वियो भॻण ॻाल्हाए नाला पाड़े वेंदा, हज़ारा जा माण्हू मारियूं। उन वक़्तु डिसंबर हो, कोइटा में डिसंबर माना -0 खां हेठि बर्फ़, उन में हज़ारा जूं न्याणियूं ॿार लाश खणी कोइटा जे रस्तनि ते वेही रहिया, सॼी राति लश्कर रखी कोइटा में लाश रखी वेठा हुआ, लाश रखी रस्ते ते वेठा हुआ। न्याणियूं, पाण न्याणियूं कोन खणा, पाण वरी गैरती बि घणायूं, पाण खे हर शइ जी चपटी वधीक आहे, चपटी वधीक अचो वञे, चपटी वधीक पाण खे बर्दाश्त जी चपटी वधीक, ॻाल्हि विसारण जी चपटी वधीक, पाण में जहिड़ो करण जी चपटी बि वधीक, ज़ाती गैरत बि वधीक, क़ौमी गैरत में पाण खे ॻाल्हि विसरियो वञे। ज़ाती पाण घर जे मथां साम्हूं लॻियो वञे, मथो उघाड़ो छो करे, नंढा नंढा हणी ड्राए विझंदासीं, सॼो ॻोठु ड्राए करे माटके वेठा हूंदासीं। हिकिड़े घर जे मथां माण्हू मचियो हुजे, बाबा तूं छो खोसा छो मचियो आहीं, छो महिर तां मचियो आहीं, जखराणी छो आयो आहीं, ॾंडा हणी कुआड़ियूं हणियूं, हाणे माण्हू चट सभु। पर जेकॾहिं चऊंसि तुंहिंजो घर था ठाहिनि, ॻोठ जा सभु टपड़ खणी विया, उन ते वरी माटके वेठा हूंदासीं। त हज़ार जा माण्हू सॼी राति न्याणियूं खणी अची वेही रहिया कोइटा जे रस्ते ते। रात जो 3 बजे वजीर आला बलोचिस्तान जुल्फकार मक्सी, वफाकी वजीर, गवर्नर बलोचिस्तान सभु अची वेठा। पहिरियों मुतालबो पाण वारो कोन कयूं, पाण चऊं अदा असांखे फलाणो माण्हू मरी वियो जो मुआवज़ो ॾियो, हिकिड़ो मूंखे नंढड़ो प्लाट ॾियो, हिकिड़ी फटफट ॾियो। सिंधी माण्हू वरी मुतालबा अहिड़ा कंदो आहे, फटफट ॾियो, हिनजे पुट खे नौकिरी ॾियो, ही मरी वियो आहे, हिनजे भाइटे खे नौकिरी में रखोसि पुलिस में। हज़ारा वारनि सना साईं जी कल, ग़रीब माण्हू मिसकीन, हिकिड़ा हज़ारा वारनि जी ॿोली बि हिंद को ॻाल्हाईंदा आहिनि, ॿियो वरी शिया आहिनि बलूचिस्तान में, तंहिंजे करे अॻु में ई कमज़ोर वीचारा, उते अक्सरत बि। पर हुनजे बावजूदि हुननि पहिरियों मुतालबो कहिड़ो कयो, पहिरियों मुतालबो चऊं अॼु राति हींअर जो हींअर बलोचिस्तान जी हुकूमत बरतरफ़ कयो। कमिश्नर DCBC न, हितां उथंदासीं DC ऐसे जो हटायो, न, बलोचिस्तान जी हुकूमत अॼु राति बरतरफ़ कयो, न त वेठा जुल्फकार मक्सी जी हुकूमत बलोचिस्तान जी उन राति बरतरफ़ थी, वज़ीर आला जी हुकूमत हली वई। ऐं पोइ चऊं त पोइ हाणे ॿियो मुतालबो आहे त कातिल गिरफ़्तार। पहिरीं त हिन सां हिसाबु कयो त जिन असांजे हूंदे हुकूमत उॾामी वई हुकूमत। त जेकॾहिं तव्हीं चाहींदव नंढड़ी शइ ते सॼो ॾींहुं कावड़ पिया कंदव, भले कावड़ कयो त मुंहिंजो कबूतर मथे उॾामियो आहे या हुनजो उॾामियो आहे, अचो त हिन ते सॼो ॾींहुं वेठा जंग कयूं, पतंग ही खणी वियो या हू खणी वियो, फटफट मुंहिंजो पहिरीं ठाही, अॻियां हारनि ॾेई हू निकिरी वियो या आउं ॾेई निकिरियो, हू मचे वियो घर जे मथां, चाहियो त हिन ते वेठा ॻाल्हायो, चाहियो त तव्हांजो पाणी, तव्हांजी बिजली, तव्हांजो कोयलो, तव्हांजा वसीला, तव्हांजा शहर, ही नौकिरियूं हिन जे बाबे जूं आहिनि पीपल्स पार्टी जूं। पीपल्स पार्टी घरां ज़रदारी खणी आयो आहे, मूं नौकिरियूं ॾिनियूं, तो पढ़े जी नौकिरी आंदी आहे, ज़रदारी जी आहे नौकिरी, मूं नौकिरियूं ॾिनियूं आहिनि, नौकिरियूं सिंध जूं, सिंध पाण सभिनी जी, नौकिरियूं कंहिंजूं आहिनि, सिंध जूं आहिनि न, पाणी कंहिंजो
जो आहे, सिंध जो आहे न। इंजीनियर चयो त मूं पाणी, इंजीनियर जे पीउ जो पाणी आहे, पाणी दरिया सिंध जो पाणी आहे। इंजीनियर हिकिड़ो पटेवालो आहे असांजो, जंहिं पटेवाले खे सिंध जे माण्हुनि हुन नौकिरी ते रखियो आहे। एसएचओ चयो त मां ही एसएचओ असांजो हिकिड़ो मुलाज़िम आहे। एसएचओ खे पघार असांजे पैसनि मां थी मिले। जेको असीं टैक्स था ॾियूं, जेको असांजे मोबाइलनि तां कटियो था, जेको असांजे बिजली जे बिलनि तां कटियो था, उन टैक्स जे पैसनि मां एसएचओ पघार थो खणे। उन टैक्स जे पैसनि मां एक्साइज़ वारो थो हले, उन टैक्स जे पैसनि मां हेस्को जो एसडीओ पैसा थो खणे, बिजली वारो इरिगेशन वारो पैसा थो खणे। मूं तव्हांखे पाणी ॾिनो आहे, मां ही करे छॾियो, मां तूं ऐं केरु, तूं पटेवालो ई सिंध जे माण्हुनि जो, सिंध जो पटेवालो ई पटेवाले वारी लेवल ते बरक़रार रहे, उन खां मथे गोड़ न कर। आउं एमपी आहियां, तूं एमपी आई त सिंध जो पटेवालो ई। सुभाणे आउं एमपी हूंदुसि त आउं सिंध जे आवाम जो पटेवालो हूंदुसि। एमपी आहे पटेवाले में छा, पटेवालो ख़राब शइ आहे? पटेवालो माना ख़िदमत कंदड़, पटेवालो ख़िदमत कंदो आहे। पाणी खणी घंटी हण, बाबा ॿाहिरि निकर, महिमान खे विहार। सिंध जा असीं सभु पटेवाला आहियूं, असीं बि आहियूं, हू बि आहिनि। त हू जेके पाण खे ऑफिसर था सम्झनि, जेके सम्झनि था असीं बालादस्त आहियूं, मूं ज़मीन ॾेई छॾी, मां 2 नौकरियूं न ॾींदुमि, मां तव्हांखे वरी मूंखे ॾिसींदो आहे त हिकिड़ो माण्हू वरी मूंखे चवंदा आहिनि, साईं मूंखे 1/2 किलोमीटर रोड ॾिनो अथसि। केरु ॾिनो आहे? फलाणे वज़ीर। अब 1/2 किलोमीटर वज़ीर जे खीसे में पियो तो कढी ॾिनई। 1/2 किलोमीटर रोड वॾेरे जे बाबे जो ॾाॾे जो घर रखियोसि कबट में, चाबी खोले तो 1/2 किलोमीटर रोड कढी ॾिनई। 1/2 किलोमीटर रोड किथां आयो? सरकार जे पैसनि में। सरकार कंहिंजी? असांजी। 7 करोड़ सिंधियुनि जी बजट हले थी असांजी ते, फसल असांजा, ज़मीन असांजी। अब असांजे अबनि ॾाॾनि जी दुल दरिया खान होशू खां वठी, हेमू कालाणी खां वठी, दोदे सूमरे खां वठी, उहा असांजे अबनि ॾाॾनि जी ज़मीन आहे। उहा ज़मीन शाह इनायत मखदूम बिलावल वारी उहा असांजी, रूपले कोली वारी उहा असांजी, मिर्ज़ा कलीज बेग, शमसुल उलमा, अलामा दाऊद पोटो, मोहम्मद उस्मान दीपलाई, सूरह बादशाह, उन्हनि ज़माननि जूं ज़मीनुनि हैदरबग जो इहो असांजूं, उहे असांजूं ज़मीनूं, असांजूं मिल्कियतूं, असांजा वसीला। वरी ॾियो मूं तव्हांखे ज़मीन ॾिनी, मूं तव्हांखे पंप वाणियूं पाणियूं लॻाराए, परे जो पंप तूं पाण थुक जलींदो आहे, तोखे पाण असां ॾिनो आहे। जेके माल ठाहे गाॾी पियो हली, इहे तोखे गाॾियूं ऐं माल असां ॾिठा तुंहिंजे बाबे जा कोन। तूं असांजो कर्ज़ी, असीं तुंहिंजा कर्ज़ी कोन आहियूं। असांजे माल ते तूं वज़ीर ठॻियो पियो हली, तूं आकड़ मां हथ पियो लोॾी, इहो माल असां सिंधियुनि जो आहे। तूं पटेवालो आहीं, तूं पटेवाले खां पटेवालो बि इज़त वारो हूंदो आहे। तूं सफ़ा हिकिड़ो ग़लीज़ तरीन माण्हू आहीं। ही गाॾी जेका आहे, हिन में जेको टायर लॻल आहे, इन गाॾीअ जो टायर बि सिंधियुनि जे रत मां चूसे, हुन टायर जा पैसा। इहो जेको तुंहिंजे अंदरि ट्यूब पियल आहे, उहो बि सिंधियुनि जे रत जो आहे। तूं जेको फटफटे ते वेठो आहीं, तुंहिंजे पोयां फटफटे तां चढ़ी तूं जेको पहुची वई लैंड क्रूज़र ते, उहो फटफटे खां लैंड क्रूज़र जो सफ़र तूं असांजे पैसनि ते कयो आहे। तुंहिंजे हिकिड़े कमरे जी 16x16 जी ॻाल्हि पियो करे, 16x16 मां निकिरी तुंहिंजो महलनि में पहुची वई वज़ीर साहिब। इहे महल असांजा हुआ, असांजे पैसे जा जेके खाई थी वई। तूं वरी असांखे पियो पुछी त मूं तव्हांखे हीउ ॾिनो आहे, मां हीअं कंदुमि, मां हूअं कंदुमि। बुखिया बड़ा बंगाली तोर हो छा? सभु 7 करोड़ सिंधी माण्हुनि जो उहो लुटे पीपला ज़रदारी वठिजाओ, टिकेटूं खपाईंदो सिनेमा ते बि। उहो टिकेटूं ॾे खपाइण वारा माण्हू असांखे, मां तव्हांखे हीउ ॾिनो आहे, मां तव्हांखे हीउ अॾे छॾियो आहे, मां सिंध खे हीउ। शुगर मिलूं सभु खाई विया, वसीला सभु लुटे विया, शुगर मिलनि ज़रिए कमाद खाई विया, टमाटनि जो अघु किराए खे ॾियूं। पाणी सिंध जो सॼो सिंध लाड़ सॼो उत्तर पाणी खां सवाइ सिके पियो। सिंध जूं ज़मीनूं सभु पोठो लॻी पियूं आहिनि, सुकियूं लॻी पियूं आहिनि। हारी मज़दूर आबादगर पिननि पिया, माउनि जा बच्चा रस्तनि ते आहिनि। सिंधी मायूं फ़क़ीरानी थियो रस्तनि ते बीठियूं आहिनि। इनकम सपोर्ट प्रोग्राम लाइ हुननि खे लठ पिया लॻनि, डंडा पिया लॻनि, ऐं हीउ वॾो असांखे ॿुधाए मां सिंध खे हीउ ॾिनो। पर इहो छो आहे? हिकिड़ो मशहूरु किसो आहे, उन में जूलियस सीज़र जो, उन में लेखक लिखियो आहे सीज़र लाइ, बर्नार्ड शॉ हिकिड़ो वॾो अदीबो लिखियो अथसि। सीज़र हिकिड़ो ज़ालिम माण्हू लिखियो अथसि, सीज़र बघड़ हरगिज़ न बणिजे हा। सोचो छा थो चए? सीज़र हिकिड़ो ज़ालिम बादशाह हो, चए थो सीज़र बघड़ हरगिज़ न बणिजे हा, जेकॾहिं असीं सभु पाण मुरादो रिढूं न बणिजी वञूं। हू बघड़ इन करे थी वियो जो असीं रिढूं थी बीह रहियासीं। हाणे जो पाण रिढूं थी बीठा आहियूं त हू बघड़ जी सभिनी खाई वियो। पर जे बघड़ जे साम्हूं असीं बि बघड़ थी बीह रहूं हा त बघड़ जी मजाल हुई जो असीं मारिया। त पाण सिंधी सभु जेको रिढूं जो वेठा आहियूं ऐं असांखे वेठा मारीनि। कॾहिं ख़ालिद महमूद सूमरो चट, कॾहिं बशीर कुरैशी चट, कॾहिं मुर्तज़ा भुट्टो चट, कॾहिं बेनज़ीर भुट्टो चट, कॾहिं ग़ज़ाला बतूल सिद्दीकी चट, कॾहिं सूरह बादशाह चट, कॾहिं ज़ुल्फ़कार अली भुट्टो चट, कॾहिं शाहनवाज़ भुट्टो चट। रोज़ को न को सिंधी मारे वेठिन। सिंधियुनि जा लाश पिया आहिनि, सिंधी तानिया ख़ासि केली पई मरे, कॾहिं का नाइला रिंद जो लाश पियो आहे सिंध यूनिवर्सिटी में। सिंधी खे कुटे, कॾहिं अक़लियतुनि जूं को रिंकलूं लताऊं आशाऊं से खणे वञण लिया।
रोज़ माण्हुनि सां जुठ कयो, पाण रिढ थियो पिया आहियूं पंहिंजे कमरे में, जीअं कुकड़ पई, हर कुकड़ वांगुरु जेका कासाई जी दुकान ते पई आहे, उहा कुकड़ वेठी अंदरि बाजे रखाए, कुकड़ को एहतिजाज करे थी आहे, कुकड़ खां ॾिसे थी आहे त हीअ ॿी कुकड़ कढी आहे, हाणे मूंखे हुनखे ख़बर ई कान्हे। कुकड़ लापरवाह अंदरि वेठी आहे, उहा सम्झे थी बाजरी अचे पई, दरबदर थींदुसि, पाणी पियो आहे, उनखे अहसास ई कोन्हे त सवेल हिकिड़ी बांह गिड़ी हुई, हीअं ओचितो हीअ जंगलो खुलियो, हिकिड़ी बांह गिड़ी हुई, ॿी मुंहिंजी साथियाणी कुकड़ खे छिकियो, उहा अलाए केॾां वई, उन कुकड़ जो वास्तो अकुल कोन्हेसि। तव्हांखे त अकुल आहे, तव्हां सोचो था त तव्हां बांह हिकिड़ी छिकिजे थी, तव्हीं गुम थियो वञो, माण्हू चट पैसा चट, को हेपेटाइटिस में मरी वियो, को टीबी में मरी वियो, सिंधी सभु अधु सिंध हेपेटाइटिस अथव, कारी साई, उहो गटरनि वारे गुम वारे पाणी जे करे। इहो सुबुह जो मुंहुं था धो, इहो गुम वारे पाणी सां मुंहुं करे ॾंदड़ बंदड़ हणियो, गुम वारे पाणी सां ॾंदड़ पिया हणूं, ॾंद पिया साफ़ कयूं, ॾंद छा था पिया साफ़ कयूं, गुम वारे पाणी सां। सिंधियुनि खे गुम मुट वारो पाणी पीआरे, उनजो रोज़गार खपाए, वसीला खपाए, पाण रिढ ते वेठा आहियूं। तंहिंजे करे इफ़्तार कईसीं, तव्हांखे रुगो हिकिड़ी हथ ॿधी अपील करणु आयो आहियां त बगड़नि जे आॾो रिढूं न थियूं, रिढ थियण खां इनकार